जय जय जगन्नाथ जगतर नाथ सकल सृष्टि आधार अनादि अनंत। तुम्भे प्रभु वर्तमान तुम्भे हित भूत कपाल लिखन धाता तुम्भे भविष्यत। हे जय जय जगन्नाथ जगत ईश्वर अनादि अनंत आद्य प्रांत ए सृष्टिर आद्य प्रांत ए सृष्टिर। अवतारे अवतरी धर्म रक्षा करी जगत हितरे भल मंद को विचारी। यदा यदा हि धर्मस्य तदा तुम्भे स्थित अधर्मी विधर्मी तुम्भे करिथाओ नष्ट। आहा उश्वासिबा पाई मोहि पाओ तुम्भे कष्ट। राम श्याम रूपे जन्म नेई धरा पृष्ठ जन्म नेई धरा पृष्ठ। दुष्ट नासी सन्थ पाली चलाओ जगत बाछिनिय कंचा रखी पाचिला जेतक। तुम्भे आचार विचार तुम्भे उपचार भकत हितरे प्रभु खाओ निरंतर। ओहो आम्भे चकुलिया पंडा आसी अछु दांडे हित उपदेश हित कथा धरी तुंडे आम्भे कथा धरी तुंडे। महत लोक पसंद करती महत महत लोकंक पाई चलीछि जगत। पतंग परी बुलंती प्राणी ए सृष्टि रे समस्तंक डोरी प्रभु तुम्भरी हातरे। हे किए केउ स्थाने केते बेले जे कटिब हिसाब तुम्भरी पासे हे राधा माधव प्रभु हे राधा माधव। ज्ञान मंजी बुणीबाकू आसी अछु आम्भे ज्ञान बीज बढ़ीबाकू लोड़ा भूमि खंडे। उर्वर मस्तिष्क जार से पारिब बुझी टांगरा भूई रे भागी हे बसीना मंजी। ओहो प्राणी को देल करम पालिबाकू धर्म कुकर्मी को सदा देल सुधर्मी को मान प्रभु सुधर्मी को मान। धर्म कुपाली सागर लंघे नाही कूल बनस्थ मध्यरे रही थांती महाबल। आम्भे आसीछु कहिबु गो माहात्म्य कथा कानडेरी शुण मोर माउसी मौसा। ओहो गोपबंधु दास लेखिथिले पुराण ताकू धृत करी न करुचु वर्णन आम्भे करुचु वर्णन। जे धास्थाने रखी प्रभु रखिछंती दृष्टि पाप पुण्य भल मंद सबुकु परखी। कर्म न करी भाग्य को दियई जे दोष दुखरे जीवन तार बीतई अवश्य। ओहो साधु सुदामा पंडा आम्भे दुई जण सनातन धर्मी आम्भे जाति रे ब्राह्मण आम्भे जाति रे ब्राह्मण। सभिए भावंती आम्भे मागु अछु भिक काल काल लागी आम्भ जातिर ए दुख। किछि कथा किछि लथा मिसाई गाउछु दोष थिले क्षमी बहे दांडरे बुलुछु। ओहो गोमती तीरे मुनि शिष्य ब्रह्मचारी कुटीरे करंती वास अति शुभाचारी से जे अति शुभाचारी।
गुरुଙ୍କୁ पूजंती तांक गाई को चरांती शिष्य सेवारे प्रसन्न सदा मुनि थांती। एक दिने अरण्य रे गाई जे हजिला गुरु शिष्य खोजी खोजी रात्र जे पाहिला। ए फेरी आसिले आश्रमे दुहे शून्य हस्ते दुखरे कांदी गड़िले गुरु शिष्य साथे आहा गुरु शिष्य साथे। तापस पत्नी दुखरे छाड़िले कन्न किछि दिन मध्ये तांक होइला मरण। शिष्य खोजी खोजी से पाइले संधान कंसेई मारिछि सेई गाई को बहन। ओहो शुणी एही कथा मुनि कले देह त्याग प्राण ठारू बड़ी थिला से जे गो संपद आहा से जे गो संपद। हजी थिला गाई जाई पशिला बाड़ी रे ब्राह्मण नेई बिकिला कंसेई हातरे। गोहत्या पापरे मुनि रची उपवास तपस्या साधने त्याग करिले निश्वास। ओहो गुरु साक्षात देवता जीव हर्ता कर्ता जगत जन पिता माता से अमृत दाता आहा से अमृत दाता। धर्म रक्षा जाति रक्षा देश रक्षा पाई ग्रामे ग्रामे नगरे नगरे बुलु दुई भाई। बाचातुरी रे आम्भे कहू जेउ कथा घटना घटई निश्चय नुहे ए अन्यथा। एहे कहिलु शास्त्रु धरी सुन नर नारी गोमाहात्म्य गाथा एही कहूचु विस्तारी आम्भे कहूचु विस्तारी। आम्भे आसीछु दबाकू नबु नाही किछि मानिले उपदेश न मानिले बासी। झुलारे भरिचु उपचार उपदेश जाहार दरकार सिए पाइब अवश्य। ओहो गोमाता महिमा जाहा मुनि कहिछंती वेद शास्त्र रे जे सबु वर्णित होइछि आहा वर्णित होइछि। कामना करंती पूर्ण गोमाता श्रमे तीनी धामे ख्यात हेला कामधेनु नामे। मस्तकरे श्रीमंदिर कांधे शिवलिंग हृदरे हृद चंदन स्पंदने गोविंद। ओहो गलारे देव रुद्राक्ष वस्त्रे नामावली कंठरे मां सरस्वती हस्ते जपामाळी आहा हस्ते जपामाळी। जजाति नरेश संख्य जे धेनु दान अक्षय कीर्ति अर्जिले करिए ही पुण्य। त्रेतयारे राम राजा पाली गोवित्रंकु प्रजावत्सल बोलाइले काल कालकु। ओहो गोपरे मानव देह धरी निजे हरि धेनु पछे बुली बुली चरांती बाछुरी प्रभु चरांती बाछुरी। शंकर निजे बाछिले बाहाने वृषभ तेणु पूज्य नमस्य हे ए गोरु संपद। सत्य वचन सर्वदा शुणिबाकु कष्ट निम्ब स्वाद पिता हेले करे विष नष्ट। ओहो शुणन्तु भौणी भाई माउसी मौसा आसिअछु कहिबाकु गोमातांक कथा आहा गोमातांक कथा। साधुआ कहई शुण शुण रे सुदाम आजी आम्भे बखाणु छे माता गो महात्म्य।
ଗୋମାତାଙ୍କ ସେବା ଯତ୍ନ କଲେ କେଉଁ ଫଳ ମିଳଇ ଦେଖିବା ଆଜି ଆସିଛି ସେ ବେଳ। ଓହୋ ଭୀଷ୍ମ ପିତାମହ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧରେ ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କୁ ଯେ ଉପଦେଶ ଦେଇଥିଲେ ପ୍ରଚାର କଲେ ସଂସାରେ ଗୋମାତାଙ୍କ ନାମ ଯୁଦ୍ଧ ପାପ ତ୍ରାସ ତୁମ୍ଭ ହୋଇବ ଖଣ୍ଡନ। ଜଗତପୁର ନିବାସୀ ଶ୍ରୀ ସୁରେଶ ପଣ୍ଡା ଉଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ଓକିଲାତି ତାଙ୍କ ଧନ୍ଦା। ଓହୋ ରକ୍ତ କର୍କଟ ରୋଗରେ ଥିଲେ ସେ ଆକ୍ରାନ୍ତ ଗୋମାତାଙ୍କ ଦୟାରୁ ସେ ହୋଇଛନ୍ତି ସୁସ୍ଥ ସିଏ ହୋଇଛନ୍ତି ସୁସ୍ଥ। ଅବିଶ୍ୱାସ ଲାଗିଲେ ବି ଏ ତ ମହାସତ୍ୟ ଚାଲ ଯିବା ଦେଖିବାକୁ ତାଙ୍କର ନିବାସ। ସୁଦାମା କହଇ ଭାଇ ଚାଲ ବେଗେ ଯିବା ଗୋମାତାଙ୍କ ସେବା ଯତ୍ନ ସେଇଠି ଦେଖିବା। ଓହୋ ସକାଳ ସନ୍ଧ୍ୟାରେ ନୀତି କରନ୍ତି ସେ ସେବା ଖାଦ୍ୟ ପାନୀୟ ଦେଇ ସେ କରିଥାନ୍ତି ପୂଜା ସିଏ କରିଥାନ୍ତି ପୂଜା। ଘରେ ଅଫିସରେ ତାଙ୍କ ବାଧ ପ୍ରବେଶ ମଳମୂତ୍ର ତ୍ୟାଗ ସେଠି କରନ୍ତି ଅବଶ୍ୟ। ଗୋମୟ ହେବାରୁ ଲକ୍ଷ୍ମୀ କରନ୍ତି ନିବାସ ଅଭାବ ନଥାଏ ତ ରୋଗ ଶୋକ। ଓହୋ ବିଶ୍ୱ ଗୋରକ୍ଷା ବାହିନୀ ରାଜ୍ୟ ସଭାପତି ରାଜ୍ୟ ଗୋ ସେବା ସମିତି ତାଙ୍କୁ ବାଛିଛନ୍ତି ସତେ ତାଙ୍କୁ ବାଛିଛନ୍ତି। ଗୋମାତା ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ସଦା ସେ ତତ୍ପର ଏଥିପାଇଁ ଭୋଗିଛନ୍ତି ଦୁଃଖ କେତେ ଥର। ମାଡ଼ ଗାଳି ଦେଇଛନ୍ତି ଅସାଧୁ ବେପାରୀ ସବୁ ସହି ସେବା କର୍ମ ରଖିଛନ୍ତି ଜାରି। ଓହୋ ସୁରଭି ଗୋମାତା ବୋଲି କହନ୍ତି ସକଳ ତାହିର ଅମୃତ ସମ ଦେବତାଙ୍କ ପ୍ରିୟ ଆହା ଦେବତାଙ୍କ ପ୍ରିୟ। ଉଚ୍ଚିଷ୍ଟ ହୁଏନି କ୍ଷୀର ନୀର ଆଉ ଘୃତ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ପ୍ରାଣୀ ମଙ୍ଗଳେ ଜଗତ ଉପକୃତ। ଆଉ ଏକ କଥା ଭୀଷ୍ମ କହିଥିଲେ ଶୁଣ ଚବନ ଋଷି ପ୍ରସଙ୍ଗ କରୁଛୁ ବଖାଣ। ଏହେ ଗଙ୍ଗା ଯମୁନା ସଙ୍ଗମୁ ଜାଲରେ କେଉଟ ମାଛ ଧରିବା ସମୟେ ଜାଲେ ଛଟପଟ ସେ ଯେ ଜାଲେ ଛଟପଟ। ରାଜାଙ୍କ କାନରେ ଯାଇ ଏ କଥା ବାଜିଲା ରାଜ ପରିଷଦ ଆସି ତାକୁ ଯେ ବାନ୍ଧିଲା। ଚବନ ମୁନି କହନ୍ତି ରାଜା ମୁଖ ଚାହିଁ ଉଚିତ ମୂଲ୍ୟ ଦିଅନ୍ତୁ ମୋ ମୁକତି ପାଇଁ। ଏହେ କେଉଟର ମାନତ ମୁଅଟେ ରାଜନ ରାଜା କହନ୍ତି ଦେଉଛି ସହସ୍ରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଆହା ସହସ୍ରେ ସୁବର୍ଣ୍ଣ। ଗବିଜାତ ଋଷି କାଳେ ହେଲେ ଉପଗତ ଋଷି ମୂଲ୍ୟ ଗାଇ ଦେବା ପାଇଁ କଲେ ସତ୍ୟ। ଗୋଧନ ସମଧନ ନାହିଁ ଏ ଜଗତେ ଅଟେ ସର୍ବଶୁଭପ୍ରଦ ଦର୍ଶନ ମାତ୍ରକେ। ଏହେ ଗୋସେବାରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରାପ୍ତି ଛାଡ଼ି ଯାଏ ପାପ ସୁଖ ନ ପ୍ରାପ୍ତି ଦୁଃଖ ହୁଏ ଦୂରୀଭୂତ ଦୁଃଖ ହୁଏ ଦୂରୀଭୂତ। গোজাতি সর্ববন্দিতা সর্বলোক মাতা আপাদ মস্তক লোমে অছন্তি দেবতা। পূজন্তি সর্বে দেবতা গোজাতি চরণ
କାମଧେନୁ ରୂପେ ପୁରା ଅନ୍ତିମ ନସ୍କାମ। ଏହେ ସୁଦାମା କହଇ ସାଧୁ ଶୁଣ କାନ ଡେରି, ଗୋମାତାଙ୍କ ଆବିର୍ଭାବ କଥାକୁ ସୁମରି ବନ୍ଧୁ କଥାକୁ ସୁମରି। ଦେବତା ଦାନବ କଲେ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ, ମୂଲ୍ୟବାନ ବସ୍ତୁ ସେଠୁ ହୋଇଲା ଉତ୍ପନ୍ନ। ଅମୃତ ବିଷ କଳସ ସେଠୁ ମିଳିଥିଲା, ବାଣ୍ଟିବା ସମୟ କାଳେ କଳହ ଲାଗିଲା। ଏହେ ଗୋମାତାଙ୍କ ଆବିର୍ଭାବ କାମଧେନୁ ରୂପେ, ସପ୍ତ ଗୋମାତା ରହିଲେ ଆସି ସୃଷ୍ଟି ହିତେ, ସେ ଯେ ଆସି ସୃଷ୍ଟି ହିତେ। ସାତ ଋଷିଙ୍କ ଆଶ୍ରମେ ରହିଲେ ଗୋମାତା, ମାତୃସ୍ନେହ ପୃଥିବୀକୁ କରିଲେ ପ୍ଳାବିତା। ମାତାଙ୍କ ରୁମ ରୁମରେ ଦେବତାଙ୍କ ବାସ, ଦୂରୁ ଦେଖି ଦଣ୍ଡବତ କରେ ମୁଁ ଅବଶ୍ୟ। ଏହେ ମସ୍ତକରୁ ଲାଞ୍ଜ ଆଉ ଖୁରା ଠାରୁ ସିଂହ, 33 କୋଟି ଦେବତା କରନ୍ତି ଯେ ସ୍ତବ, ଆହା କରନ୍ତି ଯେ ସ୍ତବ। ପ୍ରାତଃ କାଳେ ଦର୍ଶନ ତୁ କରିଲେ ଗୋମାତା, କୋଟି ପୁଣ୍ୟ ଫଳ ମିଳେ ଏକଥା ଜାଣିଥା। ଗୋଗୋଷ୍ଠେ କରନ୍ତି ବାସ ଦେବ ଉମାପତି, ଗୋଗଣ ମଧ୍ୟରେ ପ୍ରଭୁ ତପ ଆଚରନ୍ତି। ଓହୋ ଗୋ ବ୍ରାହ୍ମଣ ଏକ ସମ କହନ୍ତି ବିବେକୀ, ସମ୍ମାନ ଦିଅ ହେ ଜନ ଗୋ ବ୍ରାହ୍ମଣେ ଭକ୍ତି କର, ଗୋ ବ୍ରାହ୍ମଣେ ଭକ୍ତି। सहस्रे गोदान कले मरणु निस्तार, जन्म जन्म पाप सबु होई जाए दूर। होम आहुतिरे यज्ञ हुए धूम जात, इंद्रादि देवता गण होई थांती तृप्त। ओहो गुरुदान कदापि न कर बध पाई, नृशंस निर्दय हाते बिक्री योग्य नोहि, ताहा बिक्री योग्य नोहि। बांझरोगा मरड़ीଙ୍କୁ न कर विक्रय, सेहु परा परिजन तुम्भ परिवार। गो विद्या भूमि दान अटई समान, दान देले संपत्ति जे हुए नाही क्षुर्ण। ओहो गोस्थान जे देवस्थली गोजाति देवता, तांक যত্ন নেলে রত্ন লভিব জানিথা, রত্ন লভিব জানিথা। हुई पवित्र जही लिपिब गोबर, तेणु लिपंती गोबर यज्ञ स्थल पर। गोधन हरणी केते मिली थाई पाप, बनिछंती से बहिरे गोप बंधु दास। एहे ते पुण्य करी नृप कृकला सकूपे, श्रीकृष्ण का स्पर्श पाई गले स्वर्ग पथे, सिए गले स्वर्ग पथे। पाप मोचन करिले यशोदानंदन, नृग राजा पुण्यवंत नेले स्वर्गे स्थान। गोसेवा करिले पुण्य की परि जे मिले, सम्मान ओ संबोधन से जमपुर रे। एहे नचिकेत जम द्वारे देखी आश्चंबित, कर्म फले स्वर्गे वास छंती गो सेवक, आहा छंती गो सेवक। ଶୁଣୁଛନ୍ତି ମହାଭାଗ ଚକୁଳିଆ ଗୀତ, ମିଛ ଲାଗୁଥିଲେ କିନ୍ତୁ ଏ ନିରାଟ ସତ୍ୟ। ଅଶାନ୍ତ ଗ୍ରହ ଦୋଷରୁ ମିଳିବ ଯେ ମୁକ୍ତି, ଗୋସେବାରେ ଗୋଦାନରେ ଲଗାଇଲେ ଭକ୍ତି। ଏହେ ଉଜୁଡ଼ି
ନଥିବା ଘର ବସି ଯିବ ମୋର ଭାଇ କର୍ଣ୍ଣରେ ଶୁଣି କାର୍ଯ୍ୟରେ ଲଗାଇଲେ ଯାଇ ତାହା ଲଗାଇଲେ ଯାଇ ସାତ ବାରେ ସାତ ଦେବତାଙ୍କୁ ପୂଜା କର ପୁଣ୍ୟ ମିଳେ ପୂଜିଲେ ଗୋମାତା ଏକ ବାର ଶିବ ପାର୍ବତୀଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହେବ ସୁଖ ଶାନ୍ତି ପରିବାରେ ଫେରି ଯେ ଆସିବ ଓହୋ ଗୋମାତାଙ୍କୁ ପାଳୁଥିଲେ ଯଶୋଦା ନନ୍ଦନ ଦୁଧ ସରଳ ହୁଣିର ସେ ପ୍ରିୟ ଭାଜନ ଆହା ସେ ପ୍ରିୟ ଭାଜନ ଗୋମାତାଙ୍କୁ ସେବା କଲେ କାହ୍ନୁଙ୍କ ଆଶିଷ ଦାରିଦ୍ର୍ୟ ଦୂର ହୋଇବ ହେବ କ୍ଲେଶ ନାଶ ଶ୍ରୀରାମଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ମିଳିବ ତତ୍କ୍ଷଣ ଖ୍ୟାତି ବଢ଼ିଯିବ ତୁମ୍ଭ ବଢ଼ିବ ଗୋଧନ ଏହେ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ଧନ ବର୍ଷା କରାଇବେ ଘରେ ଅମାର ଭରିବ ଟଙ୍କା ସୁନା ଭରପୁରେ ସତେ ସୁନା ଭରପୁରେ गायत्री माता सावित्री माता लक्ष्मी माता धरित्री माता भूमाता सौभाग्यदाता सर्वे हस्त टेकिय जाड़िबे जे आशीष हसिब घर संसार हसिब जे खेत हे पिता मातांक आशीषे सर्वजय हेब जय जयकारे तुम जीवन बीतिब आहा जीवन बीतिब आहे नर नारी तुम्भे सर्वे देवदूत गोमाता दियंती तुम्भंकु क्षीर अमृत केते उपकार पाऊ गोमातांक ठारू कहुछु सुन मौसा ए धर्म दांडरू ओहो फल खाई चोपाकु जे फिंगी देला परी गोमातांकु वार्धक्यरे घरु दियंती काढ़ी सते घरु दियंती काढ़ी क्षीर लहुणी खाई पुओ हुए भेंडा हेले आजी मिलू नाही ताकू मुठे कुंडा पिउथिला तोराणी से देउथिला क्षीर बुढ़ी होई जीवारु ता सुखी गला चिर एहे दियंडा दी कड़ा ता जीवन मूल्यहीन गाँ मुंड गछ तले बितुछि जीवन तार बितुछि जीवन कंसेई गाँ को आसी 100 टंका देव टेकी घोषाड़ी गाड़ी रे ताकू लदी नेब जिए देइथिला तुम पिला को जीवन बयसाधिक हेबारु हेला मूल्यहीन एहे करुचि गुहारी सुण मो भाई भौणी गोसु रक्षा कथा ए अटई चेतावनी आहा अटे चेतावनी वृद्ध होई जीव जेबे आसिले समय तद्रूप हेब जीवन टिके कर भय पुत्र कन्या दूरे थिबे भार्या थिब दूरे पानी टिके देबाकू के नथिबे पाखरे आहा बेलु सावधान हुआ हे मो भाई बंधु जीवे दया करी दुख दूर कर भबु आहा दूर कर भबु आम्भठू शिखिबे आम्भ दायद पड़ोसी राम राज्य सर्वे एठी रहिथिबे खुशी वाक्य देउअछु आम्भे हेम श्रोता गण जगन्नाथ मनस्काम करन्तु पुराण एहे जय जगन्नाथ बोली गाऊ ए जगत
सर्वे भवन्तु सुखिनो एहा हेउ मन्त्र आहा एहा हेउ मन्त्र आहा एहा हेउ मन्त्र आहा एहा हेउ मन्त्र